गौ माता के नाम से देखिए, भगवान श्री कृष्ण ने भी जन्म लिया, उन्होंने भी गौ माताओं को पाला, चराया, उनकी सेवा करी। और जिस जिसने भी गौ माता की सेवा करी, कभी निष्फल नहीं गई। के भाई गौ ब्राह्मण साधु की सेवा पता नहीं किस दुख नै धो जाएगी। ये गौ ब्राह्मण साधु की सेवा कभी निष्फल नहीं जाती। तो एक भजन में दादा ने लिखा है। कैसे? क्या बताया भैया? अभी हमारे से पूर्व भाई सत्य फरमाणा, भाई जसबीर पेटवाल, बड़ा अच्छा प्रोग्राम आपके मध्य चला हुआ है। और अभी कई मुख्य अतिथि म्हारे तै पहले आके जा लिए, और वीरेंद्र जी से भी मैं प्रार्थना करके आया हूँ। मैं तो एक ही बात कहता हूँ, जड़ै स्टेज पे खड़े उड़ै करें या प्रार्थना कि भाई ये जो राजनीतिक आदमी आवैं ना, वो न्यू कहैं हम ऊपर सिफारिश करेंगे, सिफारिश करेंगे। अरे सिफारिश तो हाथ पै हम जोड़ लें, तुम अपना भी तो कुछ दे के जाओ आड़ै गौ माता के नाम से। सिफारिश नै तो हम हाथ पै जोड़ लेंगे, हम करेंगे। पर मैं तो एक बात कहता हूँ, वो चले गए वहां, कह के आया मैं उनसे, वीरेंद्र जी, आपकी पहुंच है सीएम ताईं, ऊपर तक सरकार में पहुंच है। तम एक कानून बनवा दो ना। न्यू कहता, मैंने पहली मीटिंग में एक दरखास्त दी थी, एक दरखास्त मंगाई तो बतेरी मीटिंग हो ली, एक या दवा दो, यो कानून बनवा दो कि भाई जो जिसके घरां गऊ होगी उसको सरकारी सुविधा मिलेगी, जिसके गऊ ना होगी मिले ना। जब गऊशाला में तै नहीं काढ ल्याऊं तो गऊआं नै। एक भी जै रोड पर पा ले या किधर हांडती फिरती पा ले तो। पर ना, कुछ बात कहण कहण की रहगी, के करें भाई, हम तो छक लिए कह कह के। अर ना तो इन बात नै भाई उड़ै ताईं पहुंचा दो, एक कानून इसा बना दो। ए ले, ना गऊशाला खोलण की जरूरत ना कुछ। आप गऊशाला में तै भी काढ लेंगे, लाइन लाग के नहीं ले जाते, मन्नै दे दो भाई, मन्नै दे दो, मरे जा कदे। तो आइए, कैसे एक भजन के माध्यम से कैसे क्या लिखा था। तैं भाई कृष्ण जी अवतार धर के लोगों गऊ चराया करते। और गऊ के दूध नै अमृत करके वो पिया खाया करते। कृष्ण जी अवतार धर के गऊ चराया करते, गऊ के दूध नै अमृत करके पिया खाया करते। ओ कृष्ण जी अवतार धर के गऊ चराया करते, गऊ के दूध नै अमृत करके पिया खाया करते। कृष्ण जी अवतार धार के गऊ चराया करते, गऊ के दूध नै अमृत करके पिया खाया करते। देखिए, गऊ के दूध में इतनी ताकत है। म्हैस के काटड़ू नै देख लो, दूध पीवेगा, आंख नहीं खोले। और जैसे ही गऊ का बछड़ा बछिया होगा, जैसे ही गऊ माता का दूध पीवेगा, जब खूंटे पर कूदण लग जाएगा। इतने असर है, इतना फर्क है गऊ माता और भैंस के दूध में। पहली कली में उदाहरण दिया कि भाई किस किसने सेवा करी, किसका उदाहरण दिया, क्या बताया। भाई राजा वसु नै धर्म के कारण, राजा वसु नै धर्म के कारण, अरे दे दी राम सौं मरणी, इंद्र नै वरदान दिया, जणू स्वर्ग कैसी बरणी, और गऊ सेवा और झोटे जोड़ के बतला दी खेती करणी। अरे जै मौके पे बारिश हो जा, अन धन कर दे धरणी। अरे गऊ सेवा करे निश्चित देश में, वो दूध नहाया करते। गऊ के दूध में ये हमारे भाई सम्मत, जिनकी बदौलत आज आप भाइयों के दर्शन करने का सौभाग्य प्राप्त हुआ। 500 रुपए की मान सम्मान करते हैं, भाई का बार बार धन्यवाद है। और जिन मेरे भाइयों ने भी 100-100 रुपए से और मान सम्मान किया, नाम नहीं बताया, सभी का बार बार धन्यवाद है। दूसरी कली में किसका उदाहरण दिया भला, क्या कहा? अरे राजा दलीप भी धर्म के कारण, अरे सुकर्म का फल भोग्या, गऊ के बदले शरीर सौंप दिया, मुक्ति मार्ग टोह्या। गऊ की सेवा कर पांडु ने कितना सुखड़ा भोग्या। अरे कुछ से सत्संग ऋषि मुनियों का, कुछ कृष्ण जी संग हो गया। अरे सूर्य देव से मिली टोकनी, ऋषि खीर बनाया करते। भाई कामधेनु समुद्र तै निकली, न्यू वेद पुराण कह सै। एक सुरभि गऊ देवता धोरै अमृत की खान कह सै। गऊ सेवा से ऋषि मुनियों का सिद्धि ध्यान कह सै। एक नंदनी गऊ वशिष्ठ के धोरै सबसे महान कह सै। चाहे तीन लोक भोजन में छक ले, वे ऋषि जमाया करते। और लगा, पहले चार वर्ण बनाए मनु ने, चारों के न्यारे न्यारे काम थे। ये नन्हा बच्चा पौरस जिसका जन्मदिन है, 1100 रुपए से पार्टी का मान सम्मान करता है। हम भगवान से प्रार्थना करते हैं कि भगवान इनको सितारों जितनी लंबी आयु प्रदान करे, बड़ा होके अपने माता पिता का, गांव का, प्रदेश का, देश का नाम रोशन करे, यही कामना करते परमात्मा से। और गौ माता की कृपा हमेशा इस पे बनी रहे। देखिए, संस्कार डाले जाते बच्चे में, बचपन से ही संस्कार अच्छे होंगे, बड़ा होकर अच्छा बढ़ेगा। 1100 रुपए से मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद। और देखिए लगे, आज हमने चार वर्ण थे, सबके न्यारे न्यारे काम थे, ये सब काम छोड़ दिए, अपना कर्म छोड़ दिया। पहले देखो, हमने जब तक गौ माता की सेवा करनी बंद करी है ना, जब तक एक बड़ा भारी खामियाजा भुगत रहे हैं। देख लो, जब तक गौ सेवा बंद करी है, पहली बात तो ब्याह नहीं होते लोगों के, ब्याह होने बंद हो गए। हर जगह हो रहा है ना, वो अपनी बहुआं तै डरन लग गए। कारण है उसका, देखिए, पहले जब एक हिंदू के घर में रोटी बनती थी तो पहली रोटी गौ माता की काढ्या करते, और जो आखिरी रोटी होती थी उन्हें मेरी मातृशक्ति कुत्ते खातिर, कुत्ते नै डाल्या करती। इब टेम बदल गया, भागा दौड़ का जमाना हो गया, नौकरी पेशे हो गए। मर्द माणस तड़के सूता उठते न्यू कहे, "बोला मैं सेर पाणी गेर ल्यूं, तू रोटी घाल दे।" इब क्यां नै गावड़ी की लिकड़ै, वो रोटी जो पहलड़ी गावड़ी की लिकड़्या करती, ये मेरे भाई खाण लाग गए उन्हें। इनका गावड़ी कैसा रूप हो गया। और जो आखिरी रोटी थी, वो तो कुत्त्यां नै पड़्या करती, उन्हें मेरी मातृशक्ति अच्छा घी भर के अच्छी मोटी पो गई, वो इसने खाण लाग गई। इनका वो रूप हो गया, बोलते सिर पाओ सै, जब नहीं हो तो देख लो घर में। तो भाई, गौ सेवा करनी चाहिए, अपना कर्म नहीं छोड़ना चाहिए। क्या लिखा आखिर में बोला? पहले शूद्र सेवा करया करते। शूद्र सेवा करया करते। ये रे बनिए रे खेती क्यारी, छतरी सबकी रक्षा करते, ब्राह्मण वेदाचारी। और धर्म सनातन भूल गए, फिर दुनिया मारी मारी। अरे लख्मीचंद के घणे फंड चाल गए, या अक्ल न्यारी।